हेलो, कहीं समाचार सब ठीक बा। सुनो ना, हाँ आर्मी के तो नौकरिया लाग गई। पापा से कहियो बियाह करके। परमानेंट लागल है कि सिर्फ 4 साल वाला? 4 साल के लागल हो। पापा ना करे, परमानेंट खोजतानी। का हम अभी आवतानी। चाय बेचे वाला कमावत ओइसन कोइले बा। ए बाबा का कहीं हो कोइले बा, कोइले बा। चाय बेचे वाला कमावत ओइसन कोइले बा, हाँ कोइले बा। भोले 4 साल के नौकरी दे के बियाह कटवले बा। भोले 4 साल के नौकरी दे के मन छछनोले बा। का शिल्पी का पापा कहते हैं कि सरकारी नौकरी वाला के लिए ना करें। पगलाइल बड़े का कबो कहते रहे बेरोजगार से ना करें, कबो कहते रहे सरकारी नौकरी वाला से ना करें। तो का कहाँ हुई तो कोनी का लभरावा के बाबू को चाही परमानेंट हो। प्यार के हमरा बाबा हो ही गइले इंड हो, हो ही गइले इंड हो, हो ही गइले इंड हो। लभरावा के बाबू को चाही परमानेंट हो। प्यार के हमरा बाबा हो ही गइले इंड हो। नए कथवारी सुन के कितना मुसीबत बढ़ा दिले बा, हाँ बढ़ा दिले बा। भोले 4 साल के नौकरी दे के बियाह कटवले बा। भोले 4 साल के नौकरी दे के मन छछनोले बा। बियाह कटवले बा, बियाह कटवले बा। रात शाम मद होशी कहे दुनू हाथ जोड़ के चलो किसे आई बाबा पर्वत अपन छोड़ी के, पर्वत अपन छोड़ी के, पर्वत अपन छोड़ी के। रात शाम मद होशी कहे दुनू हाथ जोड़ी के चलो किसे आई बाबा पर्वत अपन छोड़ी के। आप बिहारी जितेंद्र के मन घबरा गइल बा, घबरा गइल बा। भोले 4 साल के नौकरी दे के बियाह कटवले बा। भोले 4 साल के नौकरी दे के मन छछनोले बा। चाय बेचे वाला कमावत ओइसन कोइले बा, हाँ कोइले बा। भोले 4 साल के नौकरी दे के बियाह कटवले बा। भोले 4 साल के नौकरी दे के मन छछनोले।